भरत प्यारा चंद्र की जय। आओ दाई हो, देखथन ये मांग के मतलब का हे, मांग भरना। जइसे सरल भाव में देखन त यदि दुल्हन के मांग ला दूल्हा ह पूरा करही, जइसन ये तोर मांग म लाली लग जथे, वइसन ढंग ले ये परिवार के मान मर्यादा ह बने रहय, प्रतिष्ठा ह बने रहय। जइसे तोर मांग में लाली चकमकात हे, चमकत हे, वइसन ढंग ले ये परिवार ह बने रहय, उज्जवल रहय, एकर सेती मांग भरे जाथे। अउ दूसरा भाव, जब कन्या ह कुंवारी रथे, कुंवारी अवस्था में रथे, तब जतक कुंवारी अवस्था में रथे, तेन समय जतक भी पूजा पाठ करथे, तेन अपन बर हे। लेकिन बिहाव के बाद महतारी मन, हमर दाई मन ह जेन पूजा पाठ करथे, वो अपन लिए नहीं करे। काकर बर करथे? अपन परिवार बर करथे, अपन पति बर करथे, अपन संतान बर करथे। महतारी मन जेन पूजा पाठ करथे, ते अपन लिए नहीं करे, अपन परिवार बर ही करथे। एकर सेती ये मांग भरे जाथे। अउ ये बिहाव के चार प्रकरण हे दाई हो, जेमा पांव पखारना, कन्यादान अउ मांग भरना। ये बिहाव म एके बार होथे। त भांवर ल अइसे का चीज हे जेन सात बार किंजरथे दाई? बहू लेके गई किंजर देतिस। मोर हिसाब से, छोटे बुद्धि के हिसाब से कथों गा, जब एमन ल एक घइत करिस होही त भांवर ल घलो एक घइत किंजर देतिस सुभीता, अउ छे घइत किंजरते के जरूरत नहीं पड़तिस। त ओकरो कुछ परंपरा हे, काबर सात भांवर ले जाथे? सोझे मोझे त नी किंजर देत होही ना भाई। त पहिली भांवर कथे दाई हो, जेन हमर हिंदू धर्म म परंपरा हे, तेन पहिली भांवर कथे कि ये तोर संग संग ये परिवार ह जुड़े हे, तोर संग म ये परिवार ह जुड़े हे, अउ ये परिवार के मान मर्यादा कभू झन टूटय, झन छूटय, मजबूत बने रहय, मजबूती से चलय। ये दू परिवार ला मिलाय के काम करथे, जेन पहिली भांवर हे तेन। कन्या मन के बिहाव होए के बाद सबसे पहिली काम रथे कि खाना बनाना, अउ खाना बना के परिवार ला खिलाना। तब कन्या कथे कि मोर पति ल नगद अगन दे दो, तहन बाकी ल कम कम दों कहिके। वइसन नहीं, त कइसन होना चाहिए? एकता के भाव होना चाहिए, सब ला नगद अगन दे। एकता के सूत्र में बांध के रखना ही ये पहिली भांवर के प्रतीक हे दाई। अउ दूसर भांवर का कथे? जेन दूसर भांवर कथे, त दूसर भांवर ये कथे कि कभी भी एके कुल के, एके गोत्र के वर अउ कन्या के बिहाव नहीं होय। दो अलग-अलग गोत्र के वर अउ कन्या के बिहाव होथे। ये दो कुल ला एक में जोड़े बर, एक करे बर, दोनों कुल के मान मर्यादा ला बनाए रखे बर, अउ हमन जब भी मिलन, त हंसी खुशी से मिलन। एकर सेती ये दूसरा भांवर प्रतीक हे दाई हो। अउ तीसरा भांवर का कथे? आवव एक प्यारा सा भजन, फिर कथा प्रसंग में यात्रा करबो। बोल राजा रामचंद्र की जय। जय।